चलें। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूं आपका मेज़बान सैयद इरफान शाह। मेरे साथ आज जो शख्सियात मौजूद हैं न्यूज़ ग्लोब के स्टूडियो में अवामी बैठक के प्रोग्राम में, उनका मैं आपको तारुफ कराता जाऊं। मेरे साथ इस वक्त मौजूद हैं पाकिस्तान मुस्लिम लीग नून के सीनियर रहनुमा हैं जनाब मोहम्मद सदीक कुरैशी साहब। इनके साथ तशरीफ़ रखते हैं माहर अमजद सईद सुमरा साहब। ये हैं आल पाकिस्तान सुमरो एसोसिएशन पंजाब के सदर हैं। मैं दोनों मेहमानों का शुक्रिया अदा करता हूं, वेलकम कहता हूं कि वो आज हमारे न्यूज़ ग्लोब के स्टूडियो में तशरीफ लाए। जी सदीक साहब, आप बताइएगा, आप पाकिस्तान मुस्लिम लीग नून के सीनियर रहनुमा हैं। पाकिस्तान मुस्लिम लीग नून की इस वक्त गवर्नमेंट भी है, रमज़ान मुबारक की आमद है, कल पाकिस्तान में पहला रोज़ा भी है। आप बताएं कि क्या पंजाब गवर्नमेंट रमज़ान मुबारक के हवाले से इक़दाम कर रही है? क्या रमज़ान मुबारक जैसे रमज़ान बाज़ार पहले लगा करते थे, हर साल लगते हैं, इस साल भी क्या वही पोजीशन होगी, उससे बेहतर होगी? क्या समझते हैं आप? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं मैडम मरियम नवाज शरीफ का शुक्रिया अदा करता हूँ। आज से 70 साल की तारीख को उठा के देखें, पंजाब में जितने भी सीएम आए हैं, मरियम नवाज ने जो काम किया है, जो काविशें हैं उनकी, हर एक चीज़ का इनिशिएटिव ले रही हैं। रमज़ान में अब अपने सीसीडी इदारे से लेकर और जितने भी महकमे हैं उनको सबको मैडम ने हाई अलर्ट किया है। उन्होंने कहा है कि आपने रमज़ान बाज़ारों को, रमज़ान के जितने भी यानी कि मामलात हैं, सब्ज़ी फरोश है जो महंगाई करते हैं, लोगों से ज़ायद पैसे वसूल करते हैं, महंगे दामों चीज़ें बेचते हैं, उन्होंने जनाब इस काम को बहुत खूबी से अंजाम दिया है। तमाम के तमाम महकमा जात को हाई अलर्ट्स ये जारी कर दिए हैं, ऐलानात हो रहे हैं। और मैं मैडम मरियम नवाज़ की जितने भी काम हैं, एजुकेशन के हवाले से हैं, सेहत के हवाले से हैं, महंगाई के हवाले से हैं। मैं कभी वो शहबाज शरीफ का दौर याद करूं जब वो सीएम पंजाब हुआ करते थे, रमज़ान बाज़ार लगते थे, लोगों की रसाई थी हर एक चीज़ यानी कि मयारी और सस्ते दामों गरीब आदमी को मैसर थी, आटा मिलता था और चीनी यानी कि बड़े माकूल रेट में, घी बड़े माकूल रेट में। आज मरियम नवाज ने वो तमाम की तमाम चीज़ों को चेंज कर कर लोगों के यानी कि एक पीसीआर या एक ऐसा कोई महकमा उन्होंने बनाया है जो घर घर जाकर लोगों की रसाई में है, उनसे मालूमात लेते हैं ताकि वो सही लोगों को, सही बंदों का इंतखाब कर सकें और उसमें किसी भी किस्म की दो नंबरी ना हो। मैं मैडम मरियम नवाज को तमाम वर्ग पर सलूट और सलाम पेश करता हूँ, उनकी काविशों को, उनके काम को, और मैं कहता हूँ जी कमाल कर दिया जी, जितना उन्होंने ये बेहतरीन प्रोग्राम अरेंज किए हैं और हर एक चीज़ को खुद मॉनिटर कर रही हैं। बहुत शुक्रिया। अच्छा ये बताएं सदीक साहब, मैंने अर्ज पहले भी किया था कि जैसे हर साल रमज़ान बाज़ार लगते हैं और हमेशा रमज़ान बाज़ार में देखा गया है, लोगों की शिकायतें हुई हैं कि जी रमज़ान बाज़ार तो लगाए जाते हैं, लेकिन यहाँ पर जो खुर्दनोश अशिया है, ये रोज़मर्रा ज़िंदगी का जो सामान वहाँ पर रमज़ान बाज़ार में दस्तियाब होता है, वो फिर भी महंगे दामों बिक रहा होता है। क्या इस साल भी वही कंडीशन रहेगी जो पिछले साल रही है? क्या समझते हैं आप? मैं शुक्रिया अदा करता हूँ सैयद इरफान शाह की मोहब्बतों का, उन्होंने मुझे दावत दी है। मैं मैडम मरियम नवाज का भी शुक्रिया अदा करता हूँ कि लोग बिल्कुल सीएम बनते आए हैं। हमारी ये कुछ 75 साल तारीख है, इतनी काविशें, इतनी स्ट्रगल, इतनी मेहनत, अनथक मेहनत जो मैडम कर रही हैं, काम कर रही हैं, सुपरवाइज कर रही हैं, डिलीवर कर रही हैं। लोगों की जो भी मामलात हैं, मसाइल हैं, परेशानियां हैं, महंगाई के बारे में मैं तो रोज़ाना यानी कि टीवी देखता हूँ, आवाम तक लोगों की रसाई नहीं थी, मैडम ने आसान किया। जो लोगों को दवाई मैसर नहीं थी, आज निश्तर हॉस्पिटल्स में जो गरीब आवाम दवाइयाँ नहीं ले सकते थे, मैडम की अज़मतों को सलाम पेश करता हूँ। वो दवाइयाँ उन्हें मुफ्त मैसर हैं, डायलिसिस नहीं होते थे, डायलिसिस यानी कि मैसर हैं। कैंसर तक की दवाइयाँ जो लोग अफोर्ड नहीं कर सकते थे, ट्रांसप्लांट की सहूलतें जो लोग नहीं अफोर्ड कर सकते थे, टीबी की दवाइयाँ जो लोगों को तक मैसर नहीं थी, अब तो एक और यानी कि मैडम ने इनिशिएटिव लिया है कि जिनको शुगर है, डायबिटीज़ पेशेंट हैं, शुगर के पेशेंट हैं, उनको यानी कि इंसुलिन उनके कोड एक बता दिया है कि वो डायल करें, अपना शनाख्ती कार्ड दें और वहाँ तक उन्हें वो घर तक वो मिलेगी। इसी तरह कार्डियोलॉजी की दवाइयाँ जो लोगों को लंबी लाइनों में लगना पड़ता था, गर्मी में, पसीने में, एक तो हार्ट पेशेंट और फिर वो कई कई घंटे गर्मी की यानी कि कंडीशन में जो उनकी हालत बनती थी,
اور دوائیاں انہیں اگر وہ 6 آئٹم ڈاکٹر صاحب نے پرسکرائب کی ہے پرسکرپشن میں تو وہ 1 اویلیبل ہے یا 2 اویلیبل ہے. اب میں بڑے یقین کے ساتھ یہ کہہ رہا ہوں، دوست احباب سے ملتا ہوں اور انہوں نے وہ دوائیوں کی اگر وہ 10 لکھی ہیں یا 8 لکھی ہیں یا 7 لکھی ہیں ڈاکٹر صاحب کے پرسکرپشن میں، وہ 6 دوائیاں ان کو گھر پہ میسر ہیں. گھر پہ ان کا ایک کوڈ ہے، ان پہ وہ ساری کی ساری دوائیاں آتی ہیں اور وہ دوائیاں ان تک ملتی ہیں. وہ کتنی دعائیں دیتے ہیں جن لوگوں کے ساتھ. آج یہ جو میڈم نے یہ جو انیشیٹو لیا ہے CCD کا کہ لوگوں کو انصاف میسر نہیں تھا، قبضہ مافیا اور یعنی کہ جتنے یہ لچے گندے قسم کے لوگ جو بچیوں کا اسکول سے گھر سے نکلنا پریشانی کا باعث بنتا تھا، آج وہ بہت سارے معاملات آپ کے اور میرے سامنے ہیں جو میڈم نے انیشیٹو لیے اور ان کو حل کیے. میں میڈم کو سلام پیش کرتا ہوں. آپ سمجھتے ہیں کہ اس سال جو رمضان بازار لگائے جائیں گے ان میں پہلے سے بہتری ہوگی اور جو ضروریات زندگی کا سامان ہے وہ خاصا مناسب ریٹ پر دستیاب ہوگا؟ میں انشاءاللہ امید کرتا ہوں جیسے میڈم ہر ایک چیز کو لیڈ کر رہی ہیں اور اپنی پوری ٹیم کو جو وہ کام کر رہی ہیں انتھک محنت کے ساتھ، ان کی پوری ٹیم یعنی کہ سروائیو کر رہی ہے ڈور ٹو ڈور جا کر اور لوگوں سے ویوز لے رہے ہیں. میڈیا میں یہ بڑی پرسپشن ہے جناب کہ وہ جہاں بھی بازار لگے ہوئے جہاں رسائی نہیں ہے. میڈم نے اس بات کو آج سے پہلے بہت سی حکومتیں آئی ہیں آ کر چلی گئی ہیں، پر ایسا یعنی کہ ٹائم میں نے اپنی زندگی میں نہیں دیکھا کہ میڈم نے ٹی وی میں، اشتہارات میں، میڈیا میں یہ باتیں تقریباً یعنی کہ زبان زد عام ہے کہ انہوں نے کہا ہے کہ جی آپ انہیں ہر طرح کی چیزوں کی جو مہنگائی کرتے تھے سٹور کر لیتے تھے ذخیرہ اندوز یعنی کہ ہر ایک چیز کا ان کے ریٹ، کھجوریں بڑھ گئی ہیں تو اب یعنی کہ بہت بہتر ہے انشاءاللہ. اوکے، چلتے ہیں جی نیکسٹ مہمان کی جانب. ہمارے ساتھ موجود ہیں ماہر امجد سعید سمرہ صاحب. سمرہ ایسوسی ایشن پنجاب کے صدر ہیں، فلاحی کام کرتے ہیں، سیاسی سماجی شخصیت بھی ہیں. ماہر صاحب کیا کہیں گے آپ؟ سیلاب ہے، زلزلہ ہے یا کوئی اور مشکلات ہیں تو آپ سمرہ ایسوسی ایشن کی جانب سے آپ کی کیا خدمات ہیں تھوڑا سا بتائیں گے، روشنی ڈالیں گے؟ میں بہت شکر گزار ہوں سید عرفان شاہ صاحب، آپ نے ہمیں اس پلیٹ فارم پہ بلایا اور ہمیں بولنے کا موقع دیا. تو شاہ صاحب، ہم نے ہمیشہ اپنے اندر ایک درد محسوس کیا ہے ان لوگوں کے لیے جو جن کی طرف آپ گورنمنٹ یا ہمارے اور خیریت حضرات جو ہوتے ہیں جن کا فوکس ان کی طرف نہیں جاتا. تو ہماری کچھ تنظیمیں ہیں جو ہماری ویلفیئرس ہیں تو وہاں تک ان کی رسائی ہوتی ہے. تو میں سر اپنے آپ کو زیادہ بڑا تو نہیں کہتا میں کہ میں بہت کچھ کر رہا ہوں، میں تو ایک ادنا سا بندہ ہوں. لیکن میں نے اپنے ویلفیئرس کا پروگرام اسٹارٹ کیے تو سن 2009 سے میں نے اپنے ویکیشنل اسکلس میں ورک شروع کیا. 2010 میں ہم نے اسلام زردگان کے لیے علی پور تحصیل کے لیے بڑا ورک کیا اپنی مذاق کے تحت. الحمدللہ اس حوالے سے ہمارے کافی ہمارے ویلفیئر سے یا ہمارے اداروں سے کافی بچیاں جو ہے جلال پور، شجاباد، گڑھ تحصیل اپنا کوٹ لیا، اس مختلف سراؤنڈیڈ ایریا سے ہم نے اپنے بچیوں کو اسکلس دیے، ان کو بیوٹیشنس بنایا، ان کو ہم نے دستکاری کا کام سکھایا، پلس یہ کہ وہ اپنے گھر بیٹھ کے 4 دیوار میں بیٹھ کے روزگار کریں. اچھا ماہر صاحب، یہ بتائیے گا یہ جو آپ کام کرتے ہیں ووکیشنلس کا جو کام ہے آپ کا، یہ فلاحی کام ہے، یہ کچھ سیلف کیلکولیشن پہ کرتے ہیں یا اس میں کسی کی کوئی ہیلپ آؤٹ شامل ہے یا آپ ڈونیشن لیتے ہیں؟ شاہ صاحب، یہ ہماری جو مشن ہے ہم تو سیلف پہ کرتے ہیں. کچھ ہمارے مخیرین حضرات ہیں، دوست ہیں ہمارے جو ہماری برادری سے ہیں اور وہ ہمیں اتنا سپورٹ کر دیتے ہیں کہ ہمیں فی الحال تو کسی کی سپورٹ کی ضرورت نہیں پڑتی. الحمدللہ ہماری جو فیملی ہے، ہماری سمرہ برادری ہے، ماشاءاللہ اچھے عہدوں پہ ہے، ہم اپنی آپ کے تحت ورک کر رہے ہیں. اچھا یہ بتائیے گا، سمرہ ایسوسی ایشن کے آپ صدر بھی ہیں پنجاب کے، کیا سمرہ ایسوسی ایشن جو آپ کے سینٹرز ہیں، فلاحی سینٹرز بنے ہوئے ہیں یا ووکیشنل کے یا اسکل پر جو کام کر رہے ہیں، تو اس میں سمرہ ایسوسی ایشن کا بھی ہاتھ ہے، وہ آپ کی ہیلپ آؤٹ کرتے ہیں؟ نہیں شاہ صاحب، سمرہ برادری کے علاوہ بھی میرے کافی ایسے دوست ہیں جو میرے ساتھ ہیں. یہ ضروری نہیں ہے کہ یہ برادری کا پروگرام نہیں ہے یا برادری کا نہیں ہے، تو ملٹیپل ہے، یہ تمام دوست ہیں. اس میں جناب کا بھی ہمارے ساتھ ہوتا ہے، میڈیا بھی ہمارے ساتھ ہوتی ہے، اور کافی ایسے دوست ہیں جو ہمارے اداروں سے مختلف اداروں سے لنک رکھتے ہیں اور ہمارے ساتھ ہماری ہیلپ کرتے ہیں. پچھلی دفعہ ہم نے اپنے مذاق کے تحت تقریباً 2
हजार बंदों को राशन बैग हमने अपने सेल पे बनाया और घर पे जाके हमने और डिस्ट्रीब्यूट किया और कोई तस्वीर नहीं बनाई और कोई हमने मीडिया पे नहीं डाला। इस दफा भी हमारा मिशन है इंशाल्लाह इंशाल्लाह अल्लाह के हुक्म से 5000 बंदों का हम खाना या जो राशन है उसके लिए हम तबुतो कर रहे हैं। इंशाल्लाह आप आपसे दुआ गो है आपकी तमाम दोस्तों से कि हम सपोर्ट करेंगे इंशाल्लाह। हम इंशाल्लाह और इसके लिए काम कर रहे हैं। ओके, आते हैं जी सदीक साहब की जानिब। सदीक साहब, आप बताइएगा, आप तंजीम अल कुरैश के सदर भी हैं, आपकी एसोसिएशन भी है बिरादरी की तंजीम की, तो क्या रमज़ान मुबारक की आमद है, सुमरो अपना तंजीम अल कुरैश के जो आप प्रेसिडेंट हैं, तो आपकी तंजीम भी इसमें कोई फलाही काम में कोई बढ़ चढ़ का हिस्सा लेती? मैं सैयद इरफान शाह की मोहब्बतों का शुक्रिया कि मुझे आज इस प्लेटफॉर्म से बोलने का मौका मिला। तंजीम अल कुरैश का बेतहाशा ऐसे काम हैं जो सैलाब ज़दगान में अभी जलालपुर, पीरोवाला, अलीपुर, सीतपुर बहुत से लोगों को खाना और चीज़ें शेख तारिक रशीद के साथ हमारे डिविज़नल सदर और मैं मुझ समेत बहुत से लोग हमारे सिटी सदर उनके समेत वहाँ पर गए हैं, लोगों के हालात देखे हैं, हमने बड़ा पार्टिसिपेट किया है ना, बड़े लोगों को खिदमत की है ना वहाँ पर, अपनी मदद आप। और ऐसे बहुत से काम हैं। मैं मेडिसिन का काम करता हूँ निश्तर और दोस्त प्लाजा में मेरी फार्मेसी है अबू बकर डायग्नोस्टिक सेंटर के नाम से। यहाँ पर भी फलाई काम बेताशा दोस्त ऐसे होते हैं जिनकी रसाई नहीं होती डॉक्टरों पे जाने की, फीस पे करने की, टेस्ट कराने की, बड़ा मुश्किल महंगाई का दौर है। मरीम नवाज़ की काविशों को मैं सलूट पेश करता हूँ। उसके अलावा भी बहुत से लोग हैं जो वहाँ तक नहीं पहुँच पाते या वहाँ तक रसाई उनकी नहीं होती। उनकी रसाई मुझ जैसा नाकिस जो भी यानी कि है सिलसिले मैं उनको मिलता हूँ, उनके काम करता हूँ, उनकी यानी कि मदद करता हूँ अपनी मदद आपके तहत। और बहुत से काम उनके आसान होते हैं। निश्तर तक अगर किसी का कोई टाइम डॉक्टर साहब से लेना है, ऑपरेट का कोई टाइम है, कोई 3 महीने का उन्होंने टाइम दिया है या 6 महीने का टाइम दिया है और वो अफोर्ड नहीं कर सकते, हम कोशिश करते हैं अपने डॉक्टरों की मोहब्बतों का एक पैनल है, वो मेरी आवाज़ बनते हैं, मेरी हेल्प करते हैं, मैं लोगों की हेल्प करता हूँ। मैं शुक्रिया अदा करता हूँ तमाम दोस्तों का जो मैं उनके काम करता हूँ। मार साहब बताइएगा, आपके जो ये अपना इदारे चल रहे हैं, इंस्टीट्यूट चल रहे हैं, जो ये अपना वोकेशनल हैं, अपना सिकिंग के हवाले से है, कितनी एक बच्चियाँ इस वक्त आपसे ट्रेनिंग ले चुकी हैं, थोड़ा सा बताएंगे? अच्छा साहब, हमारे पास मैंने बताया आपको पहले गुजारिश की है कि 2010 से हमने ये सेटअप स्टार्ट किया है। जी जी। और हमने मेरा जो विजन था कि जहाँ गवर्नमेंट इदारे नहीं बनाता तो मैं वहाँ अपने हर यूनियन काउंसिल वाइज जहाँ बच्चियाँ ट्रैवल नहीं कर सकती तो हमने अपने वहाँ टीचर्स प्रोवाइड किए हैं कि छोटे मिनी सेंटर्स बनाए हैं हमने और वहाँ पर उनको ट्रेनिंग्स दी हैं। और हर सेंटर पे तकरीबन 50-100 का बैच हमारा निकलता रहा है। अल्हम्दुलिल्लाह हमारे बहुत सी बच्चियाँ जो हैं वो आज पॉलर्स बना के बैठी हैं और मेरे टाइम टू टाइम ऐसे इवेंट्स होते रहते हैं मुल्तान में, मुख्तलिफ सिटीज़ में, मुख्तलिफ ज़िलों में। मैं उनको स्किल्स के हवाले से अप टू डेट क्लासेस देते रहता हूँ कि ताकि वो उनके अंदर स्किल्स ग्रो होती रहे। सदीक साहब, आप बताइएगा कि इस वक्त साफ़ सुथरा पंजाब, CM साहिबा मरीम नवाज साहिबा ने साफ़ सुथरा पंजाब का एक इस पर एक्शन लिया हुआ है। आप क्या समझते हैं कि मुल्तान में सफाई सुथराई, साफ़ सुथरा पंजाब नज़र आ रहा है आपको? मैं इंतहाई माज़रत के साथ मरीम नवाज़ ने जो ये काविशें की हैं, जिस तरह अमले को हैंडल किया है, वो काम नहीं कर रहा, वो रिजल्ट नहीं मिल रहे। गलियों में पानी खड़ा हो जाता है, बारिश अगर कहीं हो तो पानी गटर, बदबू, मच्छर, बीमारियों का यानी कि वो सबब बनते हैं। जिस तरीके से गवर्नमेंट ने अपना साफ़ सुथरा पंजाब का ऐलान किया है, काम किए हैं, उस तरह मुझे काम नहीं नज़र आ रहा। मैं कहूँगा मरियम से, मैडम मरीम नवाज से, CM पंजाब हैं, बड़ी हर एक चीज़ पे यानी कि वो देखती हैं। जबकि अभी पिछले दिनों में कराची में एक वाक़या पेश आया है, ढक्कन यानी कि औरत यानी कि उसमें गिर कर फौत हो गई। तो बहुत वावेला, बहुत सी चीज़ें हमारे यहाँ पर ऐसे बहुत से इनके मामलात हैं। ये लोग रातों को आकर यानी कि वो ढक्कन निकाल लेते हैं और फिर वो हादसे का सबब बनते हैं। वो नहीं जानते कि ज़िंदगी कितनी कीमती है। मैडम मरीम नवाज से कहूँगा ये तवज्जो तलब बात है, आप इसे ज़रा अच्छे तरीके से इसे लीड करें और देखें काम गली मोहल्लों में बहुत सी चौराहों पे बारिशें आने की देर है,
وہ پھر گند مچتا ہے، راستے بلاک ہو جاتے ہیں اور پھر یعنی کہ خرابی کا یعنی کہ باعث بنتا ہے. اسے بہتر طریقے سے لیڈ کرے گا. باسا کی کارکردگی کوئی بہت بہتر نہیں، میں مطمئن نہیں ہوں. تو یہ کیا سمجھتے ہیں آپ، جیسے کہ فلٹریشن اگر ہم بات کریں، فلٹریشن پانی کی یا فلٹریشن پلانٹس کی ہم بات کریں، آپ کو پتہ ہے اس وقت جو ہمارے زمین کا جو پانی ہے وہ خاصا کوئی اچھا اور صاف پانی نہیں ہے، ہمیں فلٹریشن پانی کی ضرورت ہے. آپ کیا سمجھتے ہیں، کیا سی ایم صاحبہ کو فلٹریشن پلانٹس ہر گلی میں یا ہر یونین کونسل میں 2-3 کوئی ایسا کوئی سسٹم نہیں ہونا چاہیے کہ ان تک صاف پانی، ہر گھر میں صاف پانی پہنچایا جائے؟ بالکل ایسا ہونا چاہیے. ہماری یو سی لیول پہ ہمارے یعنی کہ ایم این اے صاحبان اس بات کو میڈم تک یعنی کہ اس بات کو بتائیں، سمجھائیں. توجہ طلب بات ہے کہ یو سی لیول تک یعنی کہ لوگوں کو پانی میسر نہیں ہے، گندا پانی ہے، اگر ہے تو صاف نہیں ہے، تو اس پہ غور کیا جائے اور یعنی کہ پانی کو، بہتر پانی کو، فلٹریشن پلانٹ پانی کے لیے یونٹ لگائے جائیں تاکہ لوگ مستفید ہو سکیں. جی بہت شکریہ. جی ناظرین، ہمارے آج عوامی بیٹھک کے پروگرام میں نیوز گلوب کے اسٹوڈیو میں شخصیات موجود تھیں. پاکستان مسلم لیگ نون کے محمد صدیق قریشی صاحب موجود تھے اور سمرہ ایسوسی ایشن کے ماہر امجد سعید سمرہ صاحب موجود تھے. ہمارے پروگرام کا ٹائم ختم ہوا چاہتا ہے. انشاءاللہ اگلے پروگرام میں، اگلے سیگمنٹ میں مزید کسی شخصیات کے ساتھ میں حاضر ہوں گا. جب تک کہ اپنے میزبان سید عرفان شاہ کو اجازت دیجیے. اللہ حافظ. بہت شکریہ.